राजा साहब। राजा साहब 7 गो लड़का रहेलो। देखी बहन जी कथा के बेरा ना थी 6 जना के बियाह हो गए रहे आ 1 जना के ना भे रहे तो जास खाए न तो 6 जानी कहे लो का फीस काट दिस खानवा के जब भोजन में बनता जब जेकर बियाह ना भे रहे न जास खाना खाए तो फीस काट दिस वैसन भइल बा वैसन भइल तो उ लोग कहे लो उ कहस जे फीसिया काढ़े लो न तो उ कहस न भौजैया कहे लो अरे नरियर में के बेलकाना लेब तो देखे सन हाँ खाए का बन नहीं है तो देखे सन तो रोज के बात इहे रहे आ कौनो साप आन के मने फीस काट देस और कह अरे नरियर में के बेलकाना मना लेब तो देखे सन कहले एक दिन बड़ा उनका दुख लागल जे रोज कही निमन बनेबे ना करली सर ना कही ले तो कहली से नरियर में के बेलकाना लेब तो देखे देखे बेलकाना कनिया रहली माने देखम जे कैसा उ कितना सुंदर हाँ फीस काट देता तो घर से निकल गए ईर्खा पर कुछ दूर गईले तो कहीं जंगल में केहू साधु के कुटिया रहे वो जब केहू ना रहे बस खाली झोपड़ी रहे आ वही में एक जना साधु बाबा सुतर रहे उनका देह पर ले कुछ जाम गए साधु बाबा के देह पर कुछ जाम गए तो कहले कि साधु बाबा जिंदे बाड़े इनका देह पर कुछ जाम गइल बा इनका में कुछ बा उनका के सफाई करे लगला साफ उनकर घर दुआर जितना रहे जितना दूर में उनकर सब साफ कर दिल उनका देह पर कर कुछ फूस उखाड़ के चिकन कर दहले उनकर देह पोंछ दहले तब उनका उस साधु बाबा के नियम रहे जे 12 वर्ष सुतस आ 12 वर्ष जागस तो उठले तो ये लुका गईले जब साधु बाबा उठले न तो ये लुका गईले राजा के लड़का तो कहले जे के इतना हमरा के सेवा कैले बा सामने आओ तभी ना आव कहले कि आओ तो बड़ी सेवा कैले बड़े आओ हमरा से तो कुछ मांग तब अइले तो कहले बोलो लगल आ कहले जे बाबा हमरा इहे चाहिए जे हमरा नरियर में के बेल करना चाहिए कहले कि हमरा लगे तो नहीं खेब कि हमार गुरुजी कौन जंगल में बता दिले कि जा वही जी हमार गुरुजी बारे ओहो 12 वर्ष सुतले आ 12 वर्ष जागे अब वो बेचारा उजी गईले उजी गए तो उन्हों के हुआ हाल कुछ फूस जाम गए बाकी उन्हों के जागे के बेरवा हो गए उन्हों को उतने आदर कैले कुछ फूस